पेशावर अदालत मखसूस सीटुनि ते हलफ़ न खणण ते तोहीन अदालत जी दरख़्वास्त ते ख़ैबर पख्तूनख्वा असेंबली जे स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर खे नोटिस जारी करे छॾिया आहिनि। ख़ैबर पख्तूनख्वा असेंबली में मखसूस सीटुनि ते मेंबरनि खां हलफ़ न खणण जे हवाले सां तोहीन अदालत जी दरख़्वास्त ते ॿुधणी पेशावर हाई कोर्ट जे जस्टिस MSSM अतीक शाह ऐं जस्टिस सैयद अरशद अली ते ॿधल ॿ रुकनी बेंच कई। अदालत सूबाई असेंबली जे स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर खे नोटिस जारी कंदड़ ईंदड़ ॿुधणीअ ते जवाब तलब करे वरितो। दरख़्वास्त गुज़ार तरफ़ां मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे। अदालत मखसूस सीटुनि ते चूंडियल मेंबरनि खां हलफ़ खणण जो हुकुम ॾिनो, उन जे बावजूदि हलफ़ न वरितो वियो। स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर अदालतुनि हुकुमनि जी भञकड़ी कई आहे, जंहिं ते सूबाई असेंबली जे स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर जे ख़िलाफ़ अदालती कार्रवाई कई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।